मोर आस पड़ोस वाले मन मोला पूछिस हे बे, का का प्रोग्राम होवत हे ये साल 15 अगस्त के तुम्हर स्कूल में कहिके। मैं केहेंव आजादी के भाषण, कविता अउ नाच गाना के बाद पटपर वाले के झांकी घलो होथे कहिके। पटपर वाले के झांकी के नाम सुन के हमर गांव के स्कूल में मोहारा मड़ई ले ज्यादा भीड़ हो गे। प्रिंसिपल सर डरा गे, का होगे, का होगे कहिके। साले अतना आदमी तो असली आजादी के दिन घलो नहीं आ रहिस होही, जतना आज आहे। प्रिंसिपल सर बोलथे, जा रे, 50 कुंटल बूंदी लाबे, ये दुख ले कुछ नहीं होने वाला है, हाँ, जला। कपड़ा में ना उजाला सिर्फ दो बार लगथे, 15 अगस्त अउ 26 जनवरी के। अब कहूँ अगर ये उजाला के मात्रा ज्यादा हो जाए, एती ओती लग जाए, त आधा से ज्यादा लइका मन ह 15 अगस्त के चितकबरा गाय बन के घूमत रहय। उजाला के ना असली मार्केटिंग तो स्कूल वाले मन करे हे भाई। 15 अगस्त अउ 26 जनवरी अगर नहीं होतिस ना, त आधा से ज्यादा आदमी मन ला पता ही नहीं होतिस कि उजाला नाम के भी कोई चीज होथे। बांच जाथे ते उजाला ला घर के माई लोगिन मन हा चूना म डार के दीवार ला पोत पोत के सिरा डरथे।